च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महेश्च मे सविञ्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मे कांसोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियगं स्वाहा श्रियाम् इदं न मम चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे स्वाहा श्रिया इदं न मम आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तिव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मयान्तरायाश्च बाह्या लक्ष्मी स्वाहा श्रीजगत् त्वयेतत्पाल्यते देवी त्वमत्स्यन्ते च सर्वदा स्वाहा विसृष्टो सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तदा संहृतिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये स्वाहा महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवती महादेवी महासुरी स्वाहा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणः स्वाहा।